के बेमरिया छै बहन जी। हाँ। हे बेलूद लूद बैठे छी। एक एक हो न हो इनार पर मर जतो। एहि गाम के सब देखे छी वीआईपी छियै, कोई ने एकरा फेकतो। से नहीं ते अलगे से जल पिला दही। हाँ। नहीं ते इनार पर मर जतो, कोढ़िया बाध लग जतो। हमे नहीं पिलाबो। किया? तू पिलाबी तो पिला दही। किया से ती तोरा की भेलो? तोरा जे भेलो पिया दही। ठीक छै बहन जी। एक एक कहैया क्या हे गे ललका बाबा की गल करो, ललका बाबा के। तू मालिक छी। एक एक कहैया क्या मरैया ते बोध लाग जाइए। ई ते मनुष्य छिए। तोरा मनुष्य बोध लाग जेतो। एने सिटी मारे छै ने भभकी। ठीक ठीक छै बैठो, हम पिला दै छियो। आए आ आगे माता जी, आगे याजुद्दीन भरा बई। ए ओरे ओने जात कनटा। हमें नहीं नार पर जलवा भरबई गे माता जी। आगे मां आइयो आजुद्दीन भरा बे जलवाई नार में बराबे करबई गे माइयो। आगे माइयो दुर्बल नमस्ते गगरी गिरा दियो। आजुद्दीन इनार में गे माता जी। आगे मां आइयो भरबे करबई गे माइयो। आगे माता जी, आगे ये नगर गिरैली आई गगरी इनार में। देखै छै माँ कहै छै तोर भटर भाई भटर भाई कथी करै छै। जल्दी भर के पिला दहो। एक चुरुक पानी पिला दहो। भरि गेलै के आत्मा जुड़ाय दे। भरि गेलै ओने जान दै छियो। जल्दी सिना एक चुरुक पानी पिला दो। पागलो आर छै ह। तोरे के फरियाल हम तोहर मालिक छियै। आगे माता जी, आगे माइयो आजुद्दीन जलवा हम होगे भरियई गगारी गिरल गे माइयो। आइयो हे एक इनार के जल कतऽ गेलै? ए ओने जान। ए ओने देखै जकरा घीच के लांग जाओ ने। हे गे बहन जी आगे गे इनार के जलिया कते चल गेले भीतर चल गेल हेतै। गोसा चढ़ेबो पानिओ नहि पिएबो। हे गे बहन जी आइ लागै छै गगरी के जल ऐ दुश्मन के चक्कर में हरा गेले इनार के जल बोल पतोर चल गेले। से नहीं तो एक काम कर बहन जी। कोन काम? दोनों बहन आंचल फूट जोड़ के देखी जो दूर जल गेले हेतै ते जरूर भरि जेतै। ठीके छै। एक ओ ठीके कह देलक ओकरा आंचर छै कहाँ के पूछी तऽ छाओ। कनिटा जल पिला ने दही। ए एना एना करै छै ओ नहि जाने। बहिन 1000 बेर बहिन कहलकै एको बेर नहि पानि पिलकै जाही निर्दया। एक चुरगल पिया दो आत्मा जुड़ाए। तोरे ले जल भरे छी जान ओने से नहीं ते बहन जी। हाँ। आंचल कूट जोड़ के देखी आए अगे माता जी आगे आजू के राती नामा गई एगे आंचल कूटा गई जो ओरियई। हे हम इनार पर हे गे माँ आइयो। आगे माँ माइयो। आगे आजू दीना जा लागे आगे चारा को जो जोरा पे सुकुन बाबू अबे जोरा ये मैं करा पई ये के माँ माइयो। आगे माँ आइयो। आगे दूरा बालनामा सा गई। आगे दादारी गई गिरई अली आई। आगे आजू दीनारा में हे गे माता जी। आगे माँ सुकुन बाबू। माइयो। आगे तो ये सुमन के आगे या चल को जो जोर पे अब गाजू एक दिन एक माइयो। एक बहन जी इनार के जल बहन जी। हाँ। कते चल गेले? भीतर पर देखलियै तऽ गाय। अंतिम तक चल गेले लेकिन पानि कहाँ आबै छै? हमे की जानबो? लागल लगे छो ई कोढ़िया कोनो जादू गुण जाने छो। एहि इनार के जल इनार में सुखा देलको। हे गे कोन जल लए के या रानी माँ लंग जभी बहन जी। आइ जतना मार रानी माँ से खेबै, कोन जवाब रानी माँ के देबै? तू ही ने जानबी। गे या मार कोरा से ये कोढ़िया के ये इनार पर पीठ बोखार लेबै। आरे कोढ़िया अरे तोहरे रे पापा ये का है। हे ये चूरू हाँ पनिया है बहिनिया। हे यही देह तूरा बालक। हे यही बिना। तोर शरीर बहुत महक जे होने जा। एही न बात है बाबूजी। ए कहे चने सुने छे होने जा। एक चुरु जल पिएब बहिन, मन से दुआ आशिक दबा गोद में कन्हैया लाल खेलता। हमरा आर के बियाह भेल छै से कन्हैया खेलता। ए पन के पन भरनी बहिन, आन जल के खया जल बेगर आत्मा व्याकुल होई है। एक चुरु जल पिया दो। हाय जाला है। हे ये बेगा ए ये बन के बन भरनी बही। जमैया चूती ना। हे खाना। एगो ने जा हमरा आर के उल्टी भए गेलै। हे या ना। ए बहिनी आया ना लाई जो। जय हो सुकुन बाबू। नाम क्या दल, नाम क्या दल। हे ये पन के बनभरनी बहिन। हे यही चलल दादा मैया में। हे यही पारा। ए! ऐसे के नाक छै से ऐसे के माँ करता है। तोरे दुनू टा के तऽ नाक छ और सबके नाथिया छै। तोरा आर के नाक लंग कुछो देतो तो कभी फूले छै। जल सीना एक चुरु जल पिया दो। ए ओने जान तू। भर के पिल्लू गिरे। तू इहो जवान नहीं रहबा, तोहो बूढ़ हेबा, तोरो पिल्लू गिरते। विदन अइली खलवैनिया जइया जग में विधना लिखल का बहिनिया, बेटलन जइबे करैया। बेटलन जइबे करैछै। नैये में तैहो ईश्वर लिखा लाखो जी। बहिन कते तोर घर से एक चुरु पानि पिया द, आत्मा जुड़ा जेते, चुघटिया यार तो सब चलि जेबे बहिन। तोरा लगने मरनी हरनी नहीं रहा। एते करुणा भरे से ने तोरा लग कुछो नहीं रहा। जेना तू बचि गेल ओहिना ओहो बचि गेलै। ओकरा वैक्सीन देलकै रहे, तोरा देलकौ? भभकै छै कते। एके गो वैक्सीन लेलकै, दुई गो लेना चाही तें से। एगो बात सुनो, सुने छ कि बहिरो छ? बोल बहिन। ओने उठ के पहले जाते, ओने जकरा नाक छै ओने जा। ए नहीं सुने छ? बहिन किया एहन बानी बाजै छै? जा हे ओने बुढ़बा सबके बहिन बहिन कहियो, हे ओने उठ के जा पहिले। एक चुरु जल पिया द। पहले उठ के खड़ा हुआ तो। चल बगार प्राण छूटई। यही छोरा चाय ला के ले चाहियो। चाहिए पीबा, चाहिए पिला दै छियै। पहले उठ के ओने जा तो तू। बोलो बोलो भक्त वत्सल भगवान की जय। ओ ओने जा ने बुढ़बा के नाक छै कोनो। और ओने जा।